डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लें। हे भगवान, कहाँ बानी? हे भगवान, हे भगवान जी, हम कहाँ बानी? इतना लड़की बारिश और लड़कवा के बियाहवा हो जाई तो तनी हमरो मजा आई। हे भगवान जी, हे भगवान। काची मजा खाना बना के कहने बबू, अच्छा खाना बना के पतो जाई तो दी तो हम तनी खाएम तो मजा आई। नानू बबू, नाना ई बात नानू हो, तोहरे बारे में सोचा तनी या साइतार हो जाए तो तनी पतो आई तो खाना बना के बढ़िया दी तो तनी हमरा अच्छा लागी। तू गलत बात सोचा तारा बबुआ, नानू को सोचे के। ए छिलचन महतो ओए केने बनी है? आइना आइना बहरिया। ए पापा का हो? ओ देखो नाना घोड़ा लेके नाना चिन्ह तारा बबुआ, नाना का अपना करिया का दे चश्मा लगल बना कोना बन रहे। हां तो आई ना ए दे आ गई मेरे रखे है जी। हम पेलू पांडे है छिलचन महतो से भेंट करे के हम ही मारी से सिस्टम मार तो तो रौरा नु लइकवा खाती हम अगुआ ले आइल बनी। बैठा तनी हाइए बबुआ मम्मी है। अच्छा बड़ा सुंदर देखा जानी लइका के सीन। ठीक बा अगुआ लो आवत लो जी। अरे बैठा ना तू, बैठा ना, तहार शादी होई शादी होई। बैठा तू, बैठा बबुआ। यार नाम का हो? ए बाबा नाम पूछा था, बतला दी। बता था नाम बबुआ। हमारा नाम है गोबर। ठीक बा, कोनो बात नहीं के। पढ़ले बारो? पढ़ले बनी ना, बहुत पढ़ले बनी। पांचवा में 5 हाली फेल बनी। 5 हाली? पांचवा में? ओकरा आगे ओकरी चलावत नहीं। ठीक बा, हो जाए बिया। अन्य रास्तों में तो ना रोक लियो पकड़ी। हेने जाए तो बिया हो जाए, हो जाए बिया। हम बोला लिया होता नहीं बहुत रन बिया हो जाए। हो जी और मजा आई खाए ना बिया बबुआ गोबर। हां जहाँ तनी क्रीम पाउडर लगा लगवल बाबा तलो। क्रीम पाउडर तो लगा लेम हो, लेकिन अब की बारी ब्याह में मोट माल लेवे के चक्कर में ब्याह मत काटे ना कटी। चलो ना तू ठीक बा जा कर। छिलचन महतो हम पेलू पांडे हई। तने का चल तन जाए ना हिलाई। महाराज हमरो लइका के अगुआ हई। अगुआ है रोरा। आओ जाओ नाचने ले महाराज। आओ जाओ बाहर बैठ जा। बैठा तनी हम बैठा तनी। उठी है पर बैठी है। आ सब कोने बात। आ ठीक बा कुछ बैठ जा। हे पर बैठी। ठीक बा बैठी रो बैठी। बबुआ हां तू जा तनी तैयार होकर। ठीक बा आवत लो। ठीक बा नाश्ता मंगैले बानी? जी नाश्ता मंगले बानी। 4 आदमी बानी सो। हां ठीक बा, नाश्ता 4 गो आ गइल बा। ठीक बा लइकवा के कह दे तनी जल्दी तैयार हो। मेकअप करत आवत लइका बानी। ठीक बा तले उहो लो आवत लो। ठीक बा बुलाई जल्दी बुलाई। ठीक बा हेलो बोलो आई लो, नाश्ता तैयार बा, जल्दी आई लो जल्दी है। ठीक बा छिलचन महतो जी। हां आई आ गई नी लो। आगोनी आई बैठी बोलो जा। प्रणाम बैठी सुनी बोली नाश्ता मंगाई। नाश्ता बाबू नाश्ता लेके आवा हो। मंगाई ना नाश्ता
हां तोरा 4 गो कहलो रहनी हमारा ए मार हम नाश्ता ना करे नाश्ता करम रौरा हम ही अगुआ बानी नाश्ता ना करे हमारा रोज 4 गो कहलो रहनी हम 4 गो मंगोले माने बे महाराज गजब बात भाई एमे बियाह ना होई ए बियाह करना होई बैठी बैठी तुम नाश्ता मंगाओ हमरा में खारा बा टुकटुक बेतुर में खड़ा बा तब हमरा में खारा बा बाबू बाबू। प्लेट ले एगो लो पंडित जी खाऊ हम ये करे का करे मीना करे ये नाश्ता हो भाई बिस्कुट है केरा खा ए महाराज ले ले ई रोरे खाई पापा पंडित नहीं की ए काहे जी का मारा का बोल ले के जाई रो ले के जाई ए खाओ खाओ ना ना खा बैठा जाओ ओए रोकी हमनियो ना काम चले जाई ले जाई केरा खा लाल बनी तो ए महाराज लइका के बोलाई हां लइका के बोलाई हमने केरा खाइल बनी तो जल्दी बोलाई बोलाम के जाई सम बोलो तन लेके बाबू ए बा हो खुशी रहा बबुआ बैठा बैठो बैठो ए मेहमान इतना जोर से मारा जरूरी रहला सब बसा गइल छोटो बोइलो खो बबुआ तार का नाम हो बबुआ तार का नाम हो बबुआ नाम बता दो अपन बता दी हां बता दो बता दी हां हमार नाम गोबर गोबर नाम हो बबुआ हाँ बोलो लइकवा ठीक बा नाम से तो बुढ़वा खानी लागता पूछ लिया घर और पूछो बबुआ तार घर कहाँ पर सेमरा टोला चेवड़ा नाम हो बबुआ तारा पापा के नाम का हो पप्पा की छिल्टर महल छिलचन माँ बाबा जी लइका कैसन बा लइका एकदम अरुरा आंख मुद के बियाह करे लइका में 16 गुण बा गर्मी होता तन तो पूछ ले बहुत गर्मी बा ए चाचा ए कोरिया लागत के साफ कढ़ाई के पेनी लागता साफ करिए बा बाबा हां एकर बात हो जा हो जा दाम दहेज के पूछा तानी लोग धान दहज के हां बेटा बबुआ चल अरे प्रणाम खुशी रहा बोला जाओ दान दहेज के बारे में धान दहज के बारे में हाँ। 5 लाख रुपया मांग मैं 5 लाख और करिया कढ़ाई के पेनी करी 5 कढ़ाई के पेनी के बात है याद का बानी मारे बैठो लोगन ना 10,000 दे दे मो लइका पढ़ेर बा करम त करे न त हम जाता है सब बोली जल्दी कढ़ाई के पेनी में 5 लाख रुपया ली हन ए महाराज महंगाई जमाना देखो तनी कितना महंगाई जमाना चल रहल बा बोली ना उतना ले तो बोली ना तो जाता चल नहीं 40,000 लेता है तू रहुआ समझे के बा हमरा के बारे में का हम तो रौरे देम तबे हम को अरे रउआ अपना खुशी से नु बान्हन तो तो रौरे दुआर पर रहुआ पंचल के चलन हमनी के हो जाई ऑर्केस्ट्रा के जरूरी बा काजी अरे महाराज महंगाई के ए महाराज हमने बियाह ना कर समझाते हैं ए बैठी ए महाराज ना बैठी ना चल जान ए महाराज रौरा क्या कह देनी एगो तो रौरा पखाई लइका के बोला के लियाई रहनी हो रौरा भड़का देहनी बे हम जाता नहीं महाराज ए रुकी ना ना बियाह ना हो भैंस के बच्चा खानी बियाह ए महाराज बे तेरा औरत त लइका पखाई ले बिया महाराज लड़की हमने के पखाई लिया अरे बाप रे इधर दाढ़ टूट देला सरे दाढ़ लड़की हमने के पखाई लिया लड़की आज के बाद आ गेल हमने के लगा साफ काट के बिग दम से डुमरिया पुल पर चले चल लो घरे